एक बार चुनाव होइस जंगल में, त जंगल में चुनाव होइस त गांव-गांव में जानबे नहीं, ईर्षालु मन के कमी नहीं रहय। सब झन किहिस, जे पाथे ते शेर ला राजा कथे भैया, हमर मन के जाति बाढ़ गे कहिके बेंदरा मन ह गैंग बना डरिस। ए दरी बेंदरा च ला राजा बनाहूं रे, हमन कोई कम नहीं अन किहिस। चुनाव में वोट डारिस, सही में बेंदरा राजा बन गे गा, शेर हार गे। वो बेंदरा जीतिस तहन पेड़ में चढ़ के जिंदाबाद कहाव रे कहिके, वो मन सब जिंदाबाद, जिंदाबाद बेंदरा राजा कहत रहय। शेर गुर्रात गुर्रात गिस, अब ये छेरी मोला वोट नी दे हे कहिके ओकर लइका ल धर लिस। ओ लइका ल धरे देखिस तहन छेरी में, में कहत दौड़त आइस बेंदरा कर, राजा साहब, राजा साहब। काय? मोर लइका ल बचा ले महाराज। का हो गे? शेर मोर लइका ल धर ले महाराज, जल्दी फैसला ले। ओ सुनिस तहन बेंदरा ये डारा, ओ डारा, वो इतना रेंगई रेंगे, इतना कूदई कूदे वो। छेरी कहे, मोर लइका ल मार डरही महाराज। अरे छेरी, मैं तो राजा हूं ना, हाँ, मोर भाग दौड़ में कमी हे त बता कहिके फेर ओ डारा, ओ डारा कूदे। त अइसने कोई राजा हो जाही, तब का होही? सज्जनों, जब समाज के हित बर बात हो, तब ओतका बेर बेंदरा बरोबर नहीं, दांत बरोबर कठोर हो जाना चाहिए। तेकर सेती सबसे पहिली किहिस मुखिया ल मुख के समान होना चाहिए।